नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज भरनी मंत्र दिया जाएगा। भरनी मंत्र। नींबू को भार सकते हो, नरियर को भार सकते हो, सुपारी को भार सकते हो, हल्दी को भार सकते हो, पानी को भार सकते हो, काली पीली चावल को भार सकते हो। ये भार के दुश्मन को चावल में फेंक के मार दो तो भी बैरी गिर जाएगा। अब इसका मंत्र सुनिए। जय चांदगढ़ बड़ादे गांव के ठाकुर देव, प्रथम भारा माता जिनपुरी भारा, सरस्वती शारदा शीतला सुमला देवी को भारा, बिमलपुर बिमलाई, सम्मलपुर समलाई को भारा, रतनपुर महामाई, डोंगरगढ़ बमलाई भारा, करो कमल छक विद्या भारा, निम्बो भारा, चौर भारा, बंगला पान भारा, नरिया सुपारी नमन हरदी को भारा, मोर भारे मोर गुरु भारे, महादेव पार्वती के भारे, मोर भारे काली पीली चावल भरा जा। दोस्तों, ये मंत्र है। अब एकर विधि सुन। दो नरियर, सात बंगला पान, सात सुपारी, सात हरदी, सात लौंग लैची, नौ नींबू, गांजा दारू, एक देसी अंडा। बंगला पान मा एकक हरदी, एकक सुपारी, एकक लौंग लैची, एकक नींबू, गांजा दारू देना है। अब 108 बार ये मंत्र पढ़ के, 108 बार मंत्र पढ़ के नींबू ल एक ठा काटना है। नींबू ल काट के ओमा दो लौंग गाड़ना है। ओकर बाद ओमा दारू डालना है। ओकर बाद मंत्र पढ़ के ओला निचोड़ दे, मंत्र सिद्धि हो जाही। ओकर बाद देसी अंडा के बलि दे दे। अउ माता ल प्रार्थना कर, मोर हर काम संभव होए कहिके। और मात्र एक दिन में सिद्ध होने वाला है मंत्र, गुरुमुखी मंत्र। और ये मंत्र ला लिख के डार दूँ। फिर से घऊ मंत्र सुनो। जय चांदगढ़ बड़ादे गांव के ठाकुर देव, प्रथम भारा माता जिनपुरी भारा, सरस्वती शारदा शीतला सुमला देवी को भारा, बिमलपुर बिमलाई, सम्मलपुर समलाई को भारा, रतनपुर महमाई, डोंगरगढ़ बमलाई को भारा, करो कमल छक विद्या भारा, निमुआ भारा, चौर भारा, बंगला पान भारा, नरिया सुपारी नमन हरदी को भारा, मोर भारे मोर गुरु भारे, महादेव पार्वती के भारे, मोर भारे काली पीली चावल भरा जा। दोस्तों, ये मंत्र ला कारी पीली चावल करके 21 घाव भार के दुश्मन के पुतला बना के मार दे। दुश्मन ह ओकर हाथ गोड़ पीरा चालू हो जाही। पेड़ म कारी पीली चावल करके मंत्र पढ़ के पेड़ ला सात परत उल्टा घूम के मार दे अउ एक नींबू काट दे। पेड़ 3 दिन के अंदर सुखा जाही। ये मंत्र एकदम ओरिजिनल मंत्र है। जे भी करहा, सोच समझ के करहा। जय माँ चंडी।